कहीं मऊ में तोरी नियर मेरा हरे ना कहले हो कह के बोला ए हमर राजा जी ए हमार ए देखा तो के तनिको हम छू ले लेना अच्छा 5-7 दिन बिना खैले रह जाइले ए हमर करेजा तो है हमार पोपो हम तहरा के जब जब देखी ना न तो हमारा दिलवा धक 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 करे ए देखिए ऐसे कहियो हार्ट का मरीज मत हो जाइए ना ये कुल कहब का कहते से कि जेकर करेजा धक धड़ाला अक्सर के हार्ट का मरीज हो जाला ए का तहरा के मौगा बनैनी हो मौगा बनौली दोगला बनौली जान भाई दोगला के कहल जाला के दू गो गाल सटेला तो दोगला पाए आई हो दादा आ तेगला जान थे के कहल जाला के कहल जाला भाई जौन सीमानवा चढ़त हो आ चौपट हो तिरजात जान तरीके के कहल जाला के जौन हिजड़ा पैदानो के तिरजात कहल जाला आहे आ चौपट के कहल जाला चौपट जान तरी के ए जन तक केवलो हे आओ बरवा पकाला का उ चौथापन में बाण का हाई अरे बरवा पतो है घरे जो थिया के नाच देखले बड़ा अब भैंस गाभिन बा छोड़ा के चल जाता तू दूसरे से बतियावा तर ना हम तारा घर में ना रहबी ए भैया कमी हो ऐसे पूछा कि कौन चीज की कमी है हम तारा घर में रहबे ना करब हम जा एकर बाप पोखर दे हला हां एकर बाप पोखर दे हला हां हमर बाप मूसर गढ़ाला हां एकर बाप सील दे हला हां हमर बाप लोढ़ा दे हला हां बात सही है ई बताओ हमारे घर में कौन चीज की कमी है? अरे बताओ तारा घर में का हो तारा घर में का हो हमारे घर में तो पाछे से धो वाली मशीन अरे बाप रे बाप जानते के का कहल जाला का ए सुना आगे से डालल जाला पीछे से झुरवा के निकाल देले ए तारा घर में कुछ ना बा आ हम रहब हब नहीं ना रहबी ना ए आज तो सक तकिया हमारे नैहरे कबा तो सब तक या तोरी नहीं इतर आदत है नहीं हराम आ सुना हऊ जौन अगौना भगौना कुलबा न हंडा उंडा सब हमारे नैहरे कबा उ तो हमारी बाबू के मड़वा छोड़ाई मिलल है तहरा बाबू के का कही कुछ कहलो ना बनत ह वो हम जानत ना बन का कर आ तो मन करत ह नटू को बेटा न नटू को बेटा हमारे बाबू का सोच ना धके बोला लिया तोर बाबू हमार बाबू तोर ससुर ना लगी ए यही से ना कही ना नाम धके ना बुलावे कि ना अपनी औरत का नाम आजकल तो अपन ससुर के तोर मुछी ए सुना हो हे जावन न लगिया सटी ना तो पसीने में ए फलनवा का पापा ए फलना का मम्मी ए हमार मन करत है ना खटाई चाहिए बक ओची तो फरियाद हो के तो का मन करत है ना लहू चटाऊ आके तोहके ओखरी में डाल के मुंह से धके तोहर मुंह ढक के कूच दे अरे फलाना के कुछ देबी ये फलाना के कुछ देबी तो मुड़िया उठाई हो आए मुड़िया उठाई हो हां ओकर हम साई थोड़ी ले ले बानी ओकर साइट ना तू जब से आइल बाना तब से हमरा के एकदम परेशान क के रख दब जब से तोरे घर में हम आइल बानी तब से एकदम हम परेशान हो गइल बानी जाति का बड़ी नहीं घर जाती हाँ हम अपने नैहर जाई आया औरी का ना यही से हम कही ना तोहके ना तू के बेटा तू नैहर जाबी ना हाँ नैहर जाबी तो यो फलाना ससुरारी ए अरे बाप रे बाप हमार तो नैहर में हमार बाप बाना हमार माई बिया हमार बहिन बिया हमार भाई बाना हमार भौजाई बिया सब कोई बा आ तोहार के हो नैहर में हमार भाई बाना आई रे दादा रे बाप रे बाप आ तोहार तू को हमार सार हूं अरे बाप रे बाप तू को सरहज हूं दुगो सराज हम कि हम
हम सास हूँ। सात हुआ देख लिये सात हुआ होगा कि सात हाई। हरेरी ना पारीला। अच्छा ध्यान ध्यान दें। कहो ये देखिए बीबीपुर की धरती से क्या बात है। आओ श्रीमती मालती जी के भाभी जी के कुटुंबों द्वारा ये 40 रुपए का पुरस्कार इनायत है। पार्टी तहे दिल से शुक्रिया करती है। ए सुना अजान कान थवा हाँ हाँ ठीक बा हम तो नहीं हर जाए तोहर सब कोई बटले बा लेकिन सुना हमार बाबू ना एगो कुकुर रख ले हम कुकुर रख ले का रे। कुकुरा पोसल है ना अरे कुकुरा पोसल कवरा और लेला। आ सुना नहीं बात सुना जानत हवा तो अइहा मां नहीं तो ससुरारी अभी तो बात सुना ना वो कुकुरा का करेला हमरे बाबुओं के भौंकेला आ ओतने नहीं हमरे भैयों के भौंकेला आ ओतने ना हमरे बहनियों के भौंकेला। तोर बाबू के मुंह में दांत टूट गल उन्हों के भोक देला। ए का करी तोरी भैया के तो भोकेला। आ तुम आता आ नहीं तो तोहर के भौंकी ई तो ठीक ह करे तोर भैया तो ठीक ह तोर भैया पियक्कड़ होके भोकेला तो ठीक करेला। तोरी वो बहनियों के भोकेला। कबो कबो मौका पालत भौंक देला। कौ महीना में क दिन भोकले ह तो के। ए हेनियावा कहो महीना में क दिन भोकेला। 2 दिन 2 दिन में महीना बीत जाला। तब तो 28 दिन में पैसा डाले के होई तब रिचार्ज काम करत होई। एक सुभाष हेनियावा अरे सुना हमार बात एक जानत हवा जब लाइट बुझ जाले लाइन उन कट जाले ना अन्हार में एक भौंकेला। हम हूं के भोंकी हाँ तारा के भौंकी ना सोची कि जीजा आवत हवा। ना ठीक है भोंकी हमका करवा। हाँ भोंकी रे और का तो का निगलिए काट ले। बात तू तो बहुत बेकार पड़ा हो ये कुल करेला का ये कुल का डॉक्टर नहीं खानो लेकिन बारे मास्टर साहब काजल आ